संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, वीडियो बहुत जल्दबाजी में बने हे, त जैसे ही बने हे बन गे। अउ अगला वीडियो हमन के एल्बम आने वाला है। अगर मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो तुमन कर लेवा। करके रखा। भले लेट में ही, लेकिन बहुत जल्द आने वाला। तब तक तुमन वीडियो देख के हंसत मनोरंजन करा। अउ गिर जाता तो उठ, कान ला चाप डाल। चल भाई, बड़े भले हाँ, तो छोटे मोटे गाड़ी में बैठास नहीं, देख कैसे हे? मस्त। एकदम 2.5-3 लाख के। चल एमा बैठ, गंदा हो जाही, खराब हो जाही गाड़ी, चल। हाँ। चल। चांटी हे रे। नहीं कछु करो, कछु नहीं। बैठ। नहीं चाहे, नहीं चाहे, पोसवाए। ए मन कहाँ जाते त रे? दिशा मैदान। देखो, जेवनी हाथ में बाल्टी धरे हे। हाँ। देखे? दिख गे। जान दे, जान दे, जा। चल दी, चल, चल। कैसे करथस रे? कैसे करथस रे? बिजी हाँ। काकर फोन हे? मोदी के। तोला काबर लगा हे? मोरे रे हेलीकॉप्टर हे ना, हे पंचर हो गई तो मोदी ल बनवाए दे रहे। अच्छा। तो बन गई तो बोला का रही? तो उठाए काबर नहीं गा? फिर एक दम उठा लेते बेरोजगार समझ के। ओ, ऐसे हाँ। का? के पहुँच? आगे तैं तो सब चीज घूम के आगे होबे गा। हाँ, बता। इटली, अमेरिका, जापान, ऑस्ट्रेलिया, हाँ। अने, अने इटली, अमा सांभर की चटनी, ए, ये सब को तिल और दिल्ली, मुंबई मन गा। हैं, ओमन तो रोज जाके रहत हवं, अच्छा। पैदल यात्रा। त आगरा में का हे? लाल किला। लाल किला हे। लाल किला। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। ए, तो चल दिस। आही त बता, तैं टेंशन मत ले। दांत पहली बजबो। जय जोहार संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी न्यूज रिपोर्टर। तो डौका पति राम। अरे, तैं का गोठियाथस? बीच बात में से कर देते का? बोल मजा दे। ये लाइव चल रहा था, वीडियो सब गुटखा खाने का सोचा नहीं। तो सारा कम नहीं मार सकता, गुटखा सुटखा खाने पे। ए भाई, तोला खाली सॉरी यार। असले कैमरा असले खत्म। तो संगवारी हो, अमिताभ बच्चन, सुनील शेट्टी, अजय देवगन, ये सब मोर कैमरा में इंटरव्यू दे डारे। तो आज हम छत्तीसगढ़ के ऐसे बड़े, बड़े, बड़े कलाकार से मिलने जात हन, जहाँ लॉकडाउन में कई जी के मदद करिस, अउ आज मोरो करही, देखा था, तो तुम उनके कर सकते, मतलब कॉन्टैक्ट नंबर का दे रहा तुम ला। तो संगवारी वीडियो में तुमन बने रहा, अउ देख, ये तो है लास्ट में, ना, ना, तो फिर देखो। तो संगवारी हो, हमन छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार अनिल किलर जगह आ गे हन। किलर में अतका वजन है ना कि तुमन झन पूछा। अब आप मन के मनोरंजन के लिए हमन डांसर लाए। नाचा रे। बस, बस, बस। अब जाओ, आप ही जाओ। हाँ, निकला। तो संगवारी हो, तुम्हारा डांस हा बहुत अच्छा लगिस। त तुमन सोचत होइए कि ये सब का है? त देखा संगवारी हो, वो बहुत बड़े आदमी है। त वो हा सुबह सुबह निकलो तो ब्रश नहीं करो, तो ओकर लिए कोलगेट है। पहली बात, ऐसे आदमी के बिना मतलब आईना देखे बिना कुछ करा ही नहीं, तो ओकर लिए आईना है स्पेशली। पानी है, अचानक से दारू भी पी सकत हो, हाँ, तो ओकर लिए फुल्ली पूरा वाटर है। आही तो पूरा फुल में स्वागत करबो। ता टिक टिक टिक, 5 सेकंड, 2 सेकंड। तो संगवारी, जाने माने कलाकार अनिल किलर कैमरा में। शांत, शांत। हाँ। हाँ, हेलो भैया, मैं कतका टाइम आगा? ते बाहर म रहा, अभी बड़े बड़े आदमी हे, हाँ। मैं कतका झा हे, ते बाहर म रहा, मैं माँ कसम भैया, गाँव में करिया हो गया। कल आते हैं अभी, ठीक? बुलाई लेबे भैया, भुलाबे मत गा। हाँ, ठीक है। ता बहुत दूर ले आवे या तू। हाँ। ता कोलगेट कर लो, थोड़ा सा मूड फ्रेश कर। हाँ, ये लागा ना तू, मोला क्या भी लागा। दर्शक बहुत है तुम्हारे, देखा कर दर्शक है। ता तुम्हारा जन्म कहाँ होइस हो? मोर जन्म है ना, बाकी के लोग ले सब ले अलग है। अच्छा। हाँ। पृथ्वी से कई किलोमीटर ऊपर। ऊपर। जिहाँ झरना, रेगिस्तान, हाँ। पौधा, पेड़, कछु नहीं रहिस हे। दादा रे। मैं अकेला उहाँ जन्मे। जनम गया। मोर रात के तबियत खराब होगे। होगे। पूरा। सांस नहीं मिलिस। धक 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 धक, पुट पुट। करे। हाँ। त रात के मोला पृथ्वी शिफ्ट करिस। हाँ। 1 बजे रात। वाह। त पृथ्वी शिफ्ट करिस, त पृथ्वी में पता चलिस कि? कि नायक हॉस्पिटल। तब बाँच गया। तब सुना तो, हाँ। नायक हॉस्पिटल। हाँ। तब मैं ओकर बाद बेहोश हो गया। ये बात है 1819 के। हाँ। बस मैं अतकी जानत हँव। अउ मोर बारे में यहाँ तक मैं बहुत पापड़ बेले हँव। मतलब बहुत पापड़ बेले हो? हाँ, बहुत पापड़ बेले हँव। अब वीडियो बन गे, तब यूट्यूब में डाला। ना, अभी कहाँ? हाँ? अभी तोला मारिहाँ। हाँ। तेकर ले तुम्हार भाई आही। हाँ। त समझ ये कहानी है। हाँ, तो जल्दी मारा, मोर टाइम हो गए दे, जल्दी मारा। अब मैं मर गए? तैं मर गए अब। हाँ। तैं मोर भाई का मारे? का मारे बताओ? हाँ, बता। देख। मौसम म चलो रिमझिम, ए मोर बेबो सेल्फी क्वीन, ई दुनियार कथा के छाड़ी दे। सेल्फी पे बहुत। भैया गा। हाँ। वो न्यूज रिपोर्टर वाला एके ढेला म जान के छूटत ले मारे हे गा, नाक ठनठनात हे, आ ना गा। का? एके ढेला म? ओ हाँ, जेकर इंटरवल ही, ओला आज मैं खतम कर दहाँ। ओला कर किडनैप। क्या जिंदगानी है, ओ और क्या जिंदगानी है।